आमदे तो अज़ादारों रसीदा ज़िक्र वो बना शुदे खुदा आग मरे मालिका ताकि ताज़ा रसीदा ज़िक्र वो बना शुदे खुदा आग मरे मालिका ताकि ताज़ा रसीदा ज़िक्र वो बना शुदे खुदा आग मरे मालिका ताकि ताज़ा खुदा माशाअल्लाह मातम खुदा माशाअल्लाह खुदा माशाअल्लाह खुदा माशाअल्लाह
अजीज कसीमों ने सो हमदम हुसैन अरबाब दीनो दुनिया अरबाब दीनो दुनिया ए मौला हुसैन आका या हुसैन अरबाब दीनो दुनिया ए मौला हुसैन आका या हुसैन अरबाब दीनो दुनिया ए मौला हुसैन आका या हुसैन
सुभान खुदा माशाअल्लाह खुशामदी हुर बसूए माँ माशाअल्लाह माशाअल्लाह अल्लाह माशाअल्लाह
माशाल्लाह माशाल्लाह
माशाल्लाह माशाल्लाह नाम खुदा माशाल्लाह जज़ाकल्लाह परवरदिगार के जवानियां शुबरकत बिया नबाजुआं शुबकाकत बिया साल आइंदा तमाम शुक्र जान जो तंदुरुस्त पैमान निगाह करन परवरदिगार रहमत मोहम्मद व आले मोहम्मद शरीफ खलील ज़लाली फातिमा सीमा ज़ानी लौहा खानी नज़र नियाज व इबादत रदबारगाह खुद कबूल मकबूल बफरमा या हमीदो मोहम्मद या आले Ali ya Fatir السماوات والأرض بحق فاطمة يا محسن بحق الحسن يا قديم الإحسان بحق الحسين وبحق 9 المعصومين من ذرية الحسين परवरदिगारा बहक मोहम्मद व आले मोहम्मद शब कलील ज़कारी दरबारगाह खुद कबूल मकबूल बफरमा जान माल इज्जत व आबरू तमाम अज़मेर हिफ्ज़ बफरमा परवरदिगार आंच खैर अज़ बराए मा नाज़िल बफरमा आंच शर अज़ दूर बरतरफ बफरमा शर कुफ़ार व मुनाफिकीन व शयातीन का बर खुदशान बरगर्दान ममलकत इस्लामी पाकिस्तान का अशर दुश्मना हिफ्ज़ बफरमा दुश्मनान आज़रा दुश्मनान शियार नेस्त व नाबूद बफरमा मुर्दहारा बबख्शो बिआमूज़ जिंदहारा दर पनाह व अस्मत खुद हिफ्ज़ बफरमा परवरदिगारा हवाई जमरा बरावत बखैर बफरमा मुश्किलात जमरा हल आसान बफरमा साल आइंदा जमरा इन लश्कर हुसैनी रा जान जो तंदुरुस्त पैमान कामिल निगाहदार परवरदिगारा साल आइंदा तमाम रजान जो तंदुरुस्त पैमान कामिल निगाहदार परवरदिगारा सफर जुमला मुसाफिरीन रा बेखतर बफरमा
जुमला मुसाफिरीन रा در पनाह و عصمت خودت حفظ بفرما. जुमला मुसाफिरीन रा در मंजिल و मकसदشان در कामयाबी و कामरानी برسان. जुमला मरीज़ाए अहल मजलिस, मरीज़ाए के खानहा बिस्तर, मरीज़ाए के अस्पताला बिस्तर, खुदाया बहक बीमारी करबला, जुमला मरीज़ाए शिफाए आजिला व सेहत कामिला इनायत बफरमा. मोमिनीन बेरोजगार است खुदाए रोजगारी हलाल इनायत बफरमा. मोमिनीन मुश्किलात अज़दवाज दरा मुश्किलात हल व आसान बफरमा. परवरदिगारा मोमिनीन मोमिनात असीर दरा बहक असीराए करबला व शाम जद असीराए शिहाई इनायत बफरमा. मोमिनीन मोमिनात के सहायश अस्ता कारहायश बंद अस्ता कारहायश गिरा उफ्तदा बहक मुश्किल कुशा कारहायश जुमला मोमिनीन मोमिनात को गिरा उफ्तदा जद बास बफरमा. परवरदिगारा क़ल्ब मुक़द्दस इमाम ज़माना राज़ मा खुशनुद राज़ी बफरमा. महाराज यारान व अंसार इमाम ज़माना करार बदे. दुआहायान हजरत रा शामिल हाल हमें इमाहा बफरमा. महाराज در दुनिया ज़ियारत इमाम हुसैन अलैहिस्सलाम در आखिरत शफाअत इमाम हुसैन अलैहिस्सलाम इनायत बफरमा. साहिब औलाद است औलाद नेक औलाद सालेह औलाद नरीना इनायत बफरमा. از برای جمیع المؤمنین و مؤمنات علما صلحا ذاکرین مجتهدین عظام شورای کرام پدرها و مادرها از ما و شما که دنیا رحلت گردیده اموات المؤمنین اموات الحاضرین والدین حاضرین الغائبین شهدا سادات تازه در گذشته ها لاوارثا بیوارثایی که دنیا رحلت گردیده مخصوصا دوستای از ما که سالهای گذشته در این انجمن خدمت میکرد در این هیئت خدمت میکرد امسال نیستند. برای جمیع المؤمنین و مؤمنات مخصوص برای اموات اینجام برای اموات از دوستای از ما ارواح از دوستای از ما بخوانیم سوره مبارکه الفاتحه مع الاخلاص و الصلوات.